मैं नी पीसों सील लोढ़ा म चटनी। चटनी के चक्कर म मोर कोमल कोमल हाथ पहलवान कस हो गे हे। पहलवान। हाँसत हस? अब तो तभे चटनी पीसहूँ जब तैं मिक्सी लेके आबे। अभी कहाँ 3-4 हजार फंसाबो यार, गरीबी गुजारा म। चटनी चाहिए त मिक्सी लेके आ। तोला मिक्सी म ही चटनी पीसना हे? ठीक हे, मोर संगी हे ना दीपेन, ओकर कर हवे मिक्सी, ओकर घरे मैं मिक्सी लेके आथंव, तब तो चल जाही ना? कहाँ मंगनी म लाबे यार, एक ठन नवा खरीद लेथन, हमर खुद के रही त हमेशा काम आत रही। चुप, तैं कमाथस धन मैं कमाथंव? 3-4 हजार ए मेर के आय का? मुंह बंद रख, मैं दीपेन के घर जाके मिक्सी लेके आवत हंव। ए ले। दे। ए ले ना। दे ना ता। अरे, अरे, दे, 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 दे। ध्यान रखबे मोर मिक्सी के, सही सलामत वापस ले आबे। फलानिन, ए फलानिन, ए फलानिन, ए देख, तोर मिक्सी ले आए। दिखा, का मस्त दिखत हे। काश हमरो करा रहतिस, त मंगनी म मांगे ला नी लगतिस। बकवास बंद कर, जा जल्दी चटनी पीस, भूख लागत हे। आज तो मजा आ जाही चटनी पीसे म। का होगे? ठीक तो हे ना? हाँ, मैं ठीक हूँ। तोर बात नहीं करत हूँ, मैं मिक्सी के बात करत हूँ। अचानक ओमा ले धुआं निकलिस, तहाँ भड़ांग ले फूट गिस हे। ध्यान रखबे मोर मिक्सी के, सही सलामत वापस ले आबे। ये का कर दे हे फलानिन? मैं का कर दे हे? मैं फोड़े हूँ का मिक्सी ला? अब का करंव? का करंव का? जा वापस कर दे ओखर बिगड़हा मिक्सर ला। बोल देबे तोर बिगड़हा मिक्सर फूट गे कहिके। मिक्सी ला अइसे वापस नहीं कर सकंव, नहीं तो मोर संगी खखुआ जही। ओला बनवा के वापस करे ल पड़ही। अब देखते रहबे धन बताबे का दिक्कत हे। दिक्कते दिक्कत हे, एकर कॉइल जल गए हे, अंदर सर्किटो जल गए हे अउ तार वार बटन वटन सब खराब हो गए हे। तो बनही कि नहीं बनही? बन तो जाही। कतना लग जाही? 300, मात्र 300 म? हाय, बच गिन। 300 नहीं, 3000। 3000? दीपेन भाई, ए दीपेन भाई। हाँ। ए ले भाई, तोर मिक्सर तोर अमानत। बने चलिस मोर मिक्सर हा? एक नंबर चलिस भाई, जीवन भर सुरता रही। मंगनी के तो आज स्वाद आ गे।